व्यवस्था ही कोनी। दीपक हो, वो आदू दीपक है, हाल तांई दीपक है, हर घर में दीपक की ज्योति होणी जरूरी है। अब बिल्ली रे माथे ऊपर दियो रखियोड़ो और बिल्ली निर्भय बैठी, आंख बंद करोड़ी और बी दिए रे चांदणे में महाराज एक जगह पर इतिहास लिखे, लिखता लिखता थोड़ो विश्राम दियो और बिल्ली कानी सुरत करी। कियो, बिल्ली तो बिल्ली है, कितनी निर्भय होयोड़ी बैठी है। पण मन में दूजो विचार आयो कि ईरी परीक्षा तो ले लां, आंख्यां पूरी बंद है के आधी बंद है। महाराज मंछा रूपी ऊंदरो बण रवाना करियो और बिल्ली तो ठांय ठांय रे रे आंख्यां झपझपावे ही। ऊंदरो निकलतो दिख्यो, अर प्रथम खुराक ही, अर दिए ने नीचो और ऊंदरे ने खत्म कर दियो। महाराज बठे ई लिख दियो, ई भगती में कीं लेणा देणा नहीं है कि मणजारी प्रमोद से झूठा व्रत कीना, सिर पे दीपक डाल के मूसा गेर लीना। तो भाई एड़ी भगती मत करजो, जग में हवेली हांसी, अंत समय जम मारेला रे गले में घालेला मोटी फांसी। इसलिए बालाजी महाराज प्रभु राम जी की दासातन भक्ति करी। आज भी केवे है तो भगत वे तो बालाजी जेड़ा, बेटा वे तो श्रवण जेड़ा, भाई वे तो भरत जेड़ा, और माई वे तो कौशल्या जैसी, कलयुग की माता मैणावती जैसी। धन्य है उन माताओं को जिन्होंने ऐसे पुत्रों को जन्म दिया। जननी जने तो ऐसा जन के भगत के संत के दाता के कोई सूर, नहीं तो रहीजे बिन जणी थारा मती गमाजे नूर। भक्ति के बस में है भगवान कोई देखो भक्ति करके। रानाबाई हुआ भारत में राजस्थान में नागौर जिले रे मांयने, रवा रे मांयने, दूण जाटां रे मांयने। पिता राम गोपाल जी हा, दादो जालम जी हा। आखा तीज रे दिन परमात्मा की कृपा भई, ज्योति जागी। 10-11 साल की अवस्था रे मांयने थपेड़े माथे थेबड़िया थापता। बोरावड़ का नरेश राज सिंह जी जोधपुर राजा की मदद करने वास्ते अहमदाबाद झगड़े में जावे हा। गेले रे मांयने रानाबाई हा जका थपेड़े माथे थेबड़िया थापे हा। राजा लोगां कनूं कीर्ति सुणी के रानाबाई री कीर्ति बहुत भारी है। राजा कियो, आपां ही जाता दर्शन कर लां। बाई जी बिण टेम रे मांयने थेबड़िया थापे हा। राजा ने निमण करियो, आज अठीने के जोधपुर राजा की मदद करने जाऊं और गुजरात रे मांयने अहमदाबाद जगह झगड़ो चाले, ई झगड़े में जावां, कांई झगड़े में म्हारी जीत हो जाई? रानाबाई कियो, महाराज, ई चीज रे बारे में हूँ कांई बता सकूं? अब झगड़े रे मांयने जीत हुई नहीं हुई महाराज, म्हारो तो काम है थेबड़िया थापणो और प्रभु को कीर्तन करनो कि मैं आपकी कीर्ति सुणी, कीर्ति सुण और मैं थां कन आयो। आप कुछ कुछ कृपा करो, कियो कृपा करने वालो तो सांवरियो सेठ है, म्हां कने तो कीं नहीं है। बडेरां कने आ ई चीज ही, बेटा किता के राम जी रा दो, धीणो कांई के राम जी री दो गायां, खेत कितो के राम जी रो 100 बीघा। हमें पूछ र देखो, बेटा किता? कियो म्हारे छह, तीन तो अदर कंट्री इटली में धंधो करे, तीन बॉम्बे में डबल ए क्लास का ठेकेदार है। खेत कितो के म्हारे 100 बीघा, धीणो कांई है के दो खुंडी भैंसियां है, 1.5-1.5 लाख री म्हारे दो। लेकिन विचार करो सज्जना, आपां को कांई है? आपां आया जण यूं आया, आया ना, जलमिया जण छोटो झुगलियो पहरायो, बी झुगलिया री जेब कोई, पर जावे जण मोटो झुगलियो पहरावे, जेब वालो चक्कर बी री को है। संसार में परमात्मा को भजन करियोड़ो, पुण्यार्थ करियोड़ो, बेन बेटी के 2 रुपया लगावड़ा, गौशाला रे मांयने 2 रुपया दियोड़ा, धर्म रो प्रचार करियोड़ो, ए संसार मांयने अगाड़ी में आडा आया करे। रानाबाई कियो, इती थे महाराज पूछो, जाओ थारी झगड़े में जीत हुई, अठे बैठो। बाई जी थेबड़िया थापता थापता ही राजा रे मोरां रे मांयने हाथ धरियो, पोटा ऊं भरियोड़ो हाथ हो। पाछा राजा नी लारा नी झांक कर देखो, पोटे री जगह कुंकू और केसर हो। ओ हो हो, वाह गिरधर, आ काल पीरो की बात है, एक कलयुग रा उदाहरण है। बाई जी पोटा ऊं भरियोड़ो हाथ हो मोरां में लगायो और लगाता ही एकदम कुंकू और केसर को बण गयो। कियो जाओ, थाने युद्ध रे मांयने ओ चूड़ो पेरोड़ो हाथ दीखेलो, जद तांई दीखी, जद तांई थे युद्ध करता रहियो। थाने कोई हरावण वालो मिले कोनी। राजा गया है, राजा कियो पाछो आऊं टेम थाने नमस्कार कर जाऊं, झगड़े में जीत हो जाई तो। कियो आप आराम ऊं पधारो, आगे री क्यों सोचो, आज जको राज है। राजा गया, झगड़े में जीत हुई, और जीत्या पर थां ठा आपां री खुशी आ ई वे के हगळा ऊं पहली घरां हालां जको कांई ठा चोखी आरती उतारे। राजा साहब झगड़े में जीत्या, खाता खाता घरे रवाना होगा। रानाबाई ने भूलगा। बोरावड़ राज रे मांयने बे हाथी चढ़ोड़ा जावता, गढ़ रे आगे जाता ही वो हाथी है जको बठे रुकगो। पग रुकगा बीरा, एक पांवडो ही आगे बढ़े कोनी। राणी कियो, राजा साहब, आ कांई हुई, आपरो हाथी आगे नहीं बढ़ रियो, आपको कोई चूक हुई है? के एकदम सोच्यो रे, जावती टेम में रानाबाई कन गियो, पोटा हूं भरेड़ो हाथ हो जको म्हारे मोरां रे मायने थापो धरियो, अर ओ कुंकू केसर को मंडगो, अर मैं वादा कर आयो के आवती टेम आपरूं मिलर जाऊं, और मैं हेजूं आयगो, मने बठे पाछो जाणो पड़ी। हाथी चढ़ियोड़ा पाछा एकदम आया, राणा बाई 10 पांवडा अळगो वो हाथी रुकगो। मन में विचार करियो कांई कारण है, जणे एकदम मन में भाव उमड़ियो के हाल ही आपां राजा बणोड़ा, इत्ता बड़ा महापुरुषां कन जावां, नीचा उतर डंडोत करन जावां, जणे हाथी आगे बढ़ी, नी तो बढ़े कोई नी। नीचा एकदम धरती ने डंडोत कर बी जगह पर गया। कियो बाई जी, आपरी कृपा हूं मने फतेह मिलगी। कियो मैं फतेह करावण वाली नहीं हूं, फतेह करण वालो सांवरियो सेठ है। लेकिन गुण रो कदे अवगुण नहीं माननो चाहिए, गुण चूक आदमी ने नहीं होणो चाहिए। ई धरती ने निमण करो और निमण कर अठूं हाथी चढ़ आराम हूं जाओ, थारी जय जयकार हुई, जद ताईं म्हारो नांव चाली, राजा थारो ही हाथे चाली। वचन दे दिया। बोरावड़ राज रे मायने बो कमीज आज रे दिन है, गोबर को छापो हो, कुंकू केसर में बदल गो, बींकी लोग आज जगह पर दर्शन करने जावे। ये परमात्मा की कृपा है। करमा भगवान ने खीचड़ो खिला दियो। बा करमा भारत में राजस्थान में नागौर जिला मकराणा रे कने कालवा गांव, जीवणराम जी डूडी की लड़की, 20 अगस्त 1615 को जन्म, खोजी जी महाराज की शिष्या, पति अमराराम जी साहू, थाली भरने लाई खीचड़ो, ऊपर घी की बाटकी, जीम लो नंद लाला, आ जिमावे बेटी जाटकी। काल फिर बालाजी रो इष्ट राख हरिराम जी भजन करिया। ई भारत में राजस्थान में नागौर जिला झोरड़े रे मायने जोशी दायमा इटोदिया ब्राह्मण, विक्रम संवत 1959, आषाढ़ बदी तीज, पिता रामनारायण जी, दादो हेमराज जी, अनंत कोटि ठाकुर की कृपा हूं छह भाई हा, बस्तीराम जी हा, हरिराम जी हा, अनंत कोटि परमात्मा की कृपा और तीन बहना, अनंत कोटि भगवान की कृपा हूं आज भगत लोग गुण गावे के जोशी जी ने धावे जरा दुख मिट जावे, धोरां रा धणी है बाबो हरिराम, और लेव आंका प्रेम हूं नाम रे कोनी लागे जेब हूं दाम। पण आपां स्वार्थ रे पीछे नाम लेवां, एक दुखणी हुवे, जसनाथ जी महाराज थारे कतरियासर आर फेरी दे दे। दुखणी हावड़िया पर जसनाथ जी महाराज भले कतरियासर छोड़ बबलू जाओ। बींऊं भलो कठी हुवे कोई नहीं। क्यों संतों ने लिख दिया कि दुख में सुमरन सब करे, सुख में करे ना कोई। जे सुख में सुमरन करे तो बीरे घरे दुख काए का होय। अबार आपां की स्थिति काई है, अबार आपां काई विचारधारा में, ई मन ने एक जगह स्थिर राखो और परमात्मा के नाम की बाणी को श्रवण करो। अठे दो ही चीजां की जरूरत है, बाकी कीं चीज की जरूरत नहीं है। आंख बंद कर लो, हाथां ने स्थिर कर लो, केवल दो कटोरा की जरूरत है। आंने खुला राखर श्रवण करो। अब श्रवण तो हगळा ही करे, बच्चा स्कूल रे मायने एक क्लास में 50 पढ़े, पण कई फर्स्ट डिवीजन, कई सेकंड डिवीजन, कई थर्ड डिवीजन, कई सप्लीमेंट्री, कई ग्रेस। क्यों के कटोरा तो सबरे बरोबर है, मार साहब एक हीरका पढ़ावण वाला है, बोर्ड आगे, चौक आगे, पाठ आगे, पेज आगे, लेकिन जिण टेम रे मायने मन री वरती, बिण टेम रे मायने बठे कॉन्टेक्ट तार नहीं जुड़्योड़ो है, तो ओ लट्टू झूपे कोई नी, लारूं करंट भलाई कितो ही आओ। क्योंकि ये तार यदि हट गया और मन ताईं रिपोर्ट नहीं पहुंची, हृदय रे मायने आगे सप्लाई नहीं पहुंची, तो हृदय रे मायने कोई चीज बैठ्या बिना परमात्मा का भजन हुवे कोई नहीं। जण हृदय में लागा शब्द बाण, सत मारिया हस्त मिर्ग जाण। सेठ जी रे कोई लड़को, प्रसंग पर ध्यान देना। सेठ जी के लड़को विदेश में रहतो, सेठ जी घर में रहता, सेठ जी की धर्मपत्नी रहती, लड़के री बींदणी बहू ही जकी घर में रहती, बड़ी धार्मिक प्रवृत्ति की लुगाई। आपरो सुबह रो नेम हो 4 बजे उठ जाणो, घर को काम करनो और सुबह साणी थोड़ो काम कर और कने नदी, नदी रे मायने बेवड़ो लेर पाणी लावणे जाणो। अन दिन उगण आळी टेम रे मायने फटोफट पाणी लावणे गया, घर रो काम निपटार एकदम वो बेवड़ो भरिया जित बन्नूं है जका चार आदमी आवता दिख्या, मन में विचार करियो, ए अठे कुण आ रिया है? प्रसंग पर ध्यान देणा। बे चारूं मन में विचार करियो, ए बाई जी अठे पाणी भरे, आं कनूं आपां पाणी पी लां। अब एकदम बे बन्नूं मतो करता करता गेलो छोड़ बन्ने आया। बा बींदणी मन में विचार करियो, आज आपां फटोफट ईदा ईदा घरूं ई स्थिति में आयगा, आंने पाणी पावे जेड़ी आपां कने पोशाक ही नहीं है, ए पाणी पा रिया है, आंने पाणी पावां तो पावां कीकर? अब बे चारों ही कने खड़ा हुया, बा बींदणी बांरे कानी झांकी कोनी। बांरे मांयनूं एक जणो आर कह्यो, थे मने पाणी पिला दो, मैं तिसा हां। बा बहू एकदम आपरा कपड़ा कानी झांकी के ई पोशाक में आंने पाणी पाऊं या नहीं पाऊं। लेकिन ये समझदार है जणा तो मैं पाणी पा देऊं, और समझदार नहीं है जणा मैं पाणी पाऊं कोनी। इने एक प्रश्न पूछां, कियो भाई पाणी तो मैं पिला देऊं, पण थे है कुण तू? बो कियो मैं यात्री हूं। बा बींदणी कियो भाई संसार में यात्री तो दो ही हुवे, तू किसो यात्री है, ईरो उत्तर दे दे, अर मैं तने पाणी पिला दे। बो मन में विचार करियो, उम्र आपां 40-42 साल री ले ली, यात्री संसार में दो ही है। अब जवाब किसो देवां? कियो भाई, यात्री संसार में दो ही है, इरो उत्तर दे दे और मैं तने पाणी पिला दूं। बिने उत्तर आयो कोनी, जण कियो भाई पाणी तने मिले कोनी। वो चुपचाप जार बठे बैठ गो। लारे किता रिया? तीन। बे तीनों मन में विचार करियो रे, इण ओ प्रश्न पूछियो कि यात्री हूं, अर यात्री संसार में दो ही, अर उत्तर लाग्यो कोनी। अब वो तीजोड़ो मतो करियो कि आपां ने काईडा काई पूछ बड़ा हालो। वो कियो, मने तो पाणी पिला दो, इने तो कणी पायो कोनी। कियो नहीं भाई, थारे और मारे में कोई भेदभाव नहीं है, मारे वास्ते थे सब बरोबर हो, पण एक प्रश्न को उत्तर देणो पड़े, पछे मैं थाने पाणी पिला दूं। कियो बोलो प्रश्न। कियो प्रश्न ओ है कि भाई तू कुण है? कियो मैं तो अणपढ़ गिंवार हूं। वो काटू ही अणपढ़ गिंवार बण गयो। कियो अणपढ़ गिंवार कह दो जको काई पाणी मिल जावे। बठे बाई जी री तो बा हागी बात भाई, अणपढ़ गिंवार तो संसार में दो ही हुवे। तू किसो अणपढ़ गिंवार है? इरो उत्तर दे दे और मैं तने पाणी पिला दूं। कियो अणपढ़ गिंवार संसार में दो ही हुवे? कियो हां, दो ही हुवे। इरी तो मने ठा ही कोनी। उम्र में ही 40-45 साल री ले ली। ओ उत्तर आवे कोनी, जण भाई जार बीरे जोड़े बैठ जा। अब दो हुवे जण थाने ठा है, स्टाफ तो स्टाफ ही चावे। 50 बच्चा में एकलो बच्चो फेल हो जावे नी, तो वो आगली साल फर्स्ट डिवीजन हो जावे। पण मूलो और कांदो और पेमो और हगळा ही फेल हो जावे नी, जण के कोई हुगो, कोई हुगो, कोई हुगो, कोई हुगो, आपां काई एकला हुया। आ घणी सही थे परमात्मा री कृपा। अब बे दो जार बैठगा, अब लारे किता रिया? दो। बे मन में विचार करियो रे, एक ने तो पूछ्यो यात्री है, किसो यात्री है? यात्री दो वे, दूजोड़ो अणपढ़ गिंवार बण गयो, बिने पाणी मिलियो कोनी। अब आपां हालां, जण वो दूजोड़ो पूछ्यो, तू जार कही काई? के हूं कहूं ज्यूं कह दे, हूं तो एकदम जार गरीब बण जाऊं, पछे तो पाणी पाई पाई। अब वो लारे दो रिया जका मूं एक गियो, कियो मने तो पाणी पिला दो। कियो भाई तू कुण है? कियो मैं तो गरीब हूं। कियो भाई गरीब तो संसार में दो ही हुवे। तो किसो गरीब है? वो मन में विचार करियो, लो गरीब मिल गया तो पाणी मिलियो कोई नहीं। गरीब दो ही हुवे। कियो गरीब दो ही हुवे। तू किसो गरीब है? इरो उत्तर दे दे, मैं पाणी पिला दूं। उत्तर आयो कोनी। कियो उत्तर आवे कोनी, जा बठे बैठ जा। अब लारे कितो रियो? एक। वो मन में विचार करियो, आपां ने पाणी पीणो है, चाहे आपां ने की भी बणनो पड़े, पण आपां ने पाणी पीणो है। वो मन में विचार करियो, आपां तो जावां जण काटा ही मूर्ख बण गया, पछे तो पाणी पा ही पाई। वो चौथो गियो, मने तो पाणी पिला दो। कियो भाई तू कुण है? कियो हूं तो मूर्ख हूं। कियो भाई मूर्ख तो संसार में दो ही हुवे। तो किसो मूर्ख है? वो मन में विचार करियो, मूर्ख दो ही हुवे। कियो मूर्ख दो ही हुवे। तो किसो मूर्ख है? इरो उत्तर दे दे, मैं तने पाणी पिला दूं। वो मन में विचार करियो, काटा मूर्ख बण गया तो ही पाणी मिलियो कोई। उत्तर आयो कोनी, कोई जार बठे बैठ गो। अब चारूं बेटा बाप रे बेवड़ो भरियो, बेवड़ो भर ऊंचार कियो, भाई अपूठो मुंडो कर कियो, ई भेख रे मायने, ई पोशाक रे मायने यदि थे चारूं मारे प्रश्न को उत्तर दे देता, तो मैं थाने अठे ही पाणी पिला देती। थे मारे प्रश्न को उत्तर नहीं दे सकिया, अठे तो मैं थाने पाणी पा कोनी सकूं। आधे घंटे हूं मैं घरे जाऊं, आधे घंटे हूं मारो घर है वो हामी दिखे जको बड़ूड़ो, और बठे थे पधार जीजो और मैं थाने पाणी पिला दूं। बे चारों ही सोचे, अठे आपां ने पाणी पायो कोनी रे, आधे घंटे हूं घरे बुलार पाणी पाई। अब बा घरे गई, ए बातां इत्ती करता जिके बीरा सुसरो जी आ जका कठी मेल रे कनी बैठा। बैठा बैठा मन में विचार करियो रे, आ बींदणी कित्ती गूंगी है। आधो घंटो तो हूं बठे तय करी। बेटो विदेश में नौकरी करे अर आने चारां ने नूंतो देर घरे पाणी पिलाई। ई बींदणी री शिकायत करनी है राजा कने के आ बींदणी आपां ने एक दिन कालूडो जरूर दिराए। अब सेठ जी ने घणो की ठा पड़ियो नी, पण ठा पड़ियो जेड़ो ही मन में विचार कर लियो। बे तो आपरे राजा कने शिकायत री तैयारी कर ली। बे चारों ही आधे घंटे हूं आया। अब आधे घंटे रो बिण टाइम क्यों मांग्यो के बा फटोफट पळींडे में पाणी भरियो और आपरी पोशाक चेंज करी, पूर्ण कपड़ा पैर घूंघटो काढ़, बे चारों ही बारे आया जण बाने आपरे चोखी तरह पाणी पिला दियो और कियो भाई पाणी पी लियो, अब गेलो पकड़ो। बिण टेम रे मायने मारी पोशाक इण टाइम री नहीं ही, जण मैं बठे पाणी पा कोनी सकी। बा प्रश्न को उत्तर देता तो बठे ही पिला देती। अब मैं पोशाक चेंज कर और थाने पाणी पिलायो, अब थे गेलो पकड़ो। बीरा सुसरो जी मन में विचार करियो, इरी शिकायत राजा कने करनी पड़ी। सुसरो जी जार राजा ने शिकायत कर दी, मारे बेटो तो विदेश में रेवे, और आ बींदणी री शिकायत है। पहली तो सरवर के किनारे पाणी लावणे गया, चार पुरुषों आधो घंटो हथाई करी, बाने आधे घंटे को नूंतो दे घरे बुलार पाणी पिलायो। अब बींदणी ने आप दंड देवो। राजा फटोफट सुसरे जी री शिकायत आता ही आपरे सेनापति ने कह्यो, सेठां रे घरूं बींदणी ने बुलार लेर आओ। अब वो सेनापति बुलावण ने गयो, जण हासू और बहू आगे घर रो काम करे, डोकरी ने जार कह्यो, आपरी बींदणी है बीने राजा साहब है जका मेल में बुलाया है, कोई गलती कर दी है जको बीने दंड दे। सासू जार बींदणी ने कियो, बींदणी तू काई गलती करी? आ शिकायत कुण करी? बींदणी कियो, सासू जी चिंता करने की जरूरत कोनी, शिकायत घर रा ही करी है। और दूजो करने वालो कुण है? तो अब थाने राजा के दरबार में जाणो पड़ी। कियो जाऊं। कुण बुलावण आयो? कियो सेनापति। सेनापति घर रे आगे ऊभो, बाई बहू सेनापति ने पूछे, काई राजा मने बुलाई? कियो हाँ। तो पाछो जा राजा ने पूछ र आ के मने बहू रूप में बुलाई, माँ रूप में बुलाई या बहन रूप में बुलाई, आ तीनां मूं किस रूप रे मायने बुलाई? पहली जार राजा ने पूछ आ और पछे मैं थारे साथे चालूं। सेनापति मन में विचार करियो, आपां बुलावण ने घणा ही जावां। आ के बहू रूप में बुलाई ही, बहन रूप में बुलाई ही, माँ रूप में बुलाई ही, ओ किसो भळे है? अब राजा कने सेनापति कियो, राजा कियो बा आई कोनी? कियो महाराज बा आवे कोनी। बा पूछे किस रूप रे मायने आऊं? बहू रूप में आऊं कि बहन रूप में आऊं कि माँ रूप में आऊं? राजा कियो शिकायत होयोड़ी है बहू रूप रे मायने, बहू रूप रे मायने बुलाओ। राजा फटोफट जा, सिपाही पाछो गियो, कियो आपने राजा बहू रूप रे मायने बुलाई है। कियो ठीक है। बा बहू रूप रे मायने गई, जार बीती जिती सभा बैठी हगळा ने डंडोत करियो। आगे राजा सिंहासन पर बैठा और सुसरो जी शिकायत करने वाला एकानी ऊभा हा। अर बा आपरो फर्ज हो, अर आपरो जेड़ो अभिवादन जार नमस्कार करियो, बोलो राजा साहब मने कीकर बुलाई? राजा साहब कियो थारा सुसरो जी शिकायत करी है, ई वास्ते आपने दंड देवां। तो महाराज काई शिकायत करी है? शिकायत आ करी है कि आप सुबह पाणी लावण गया, चार आदमी आया, बाऊं आप आधो घंटो हथाई करी, बट बाने पाणी पिलायो कोनी, आधो घंटो बाद में घरे बुलार बाने पाणी पिलायो। आ आपरा सुसरो जी जका मारे कने शिकायत करी है, आप एड़ो काम क्यों करियो? ई वास्ते आपने दंड मिली। बा बींदणी कियो, राजा साहब थे बड़ा लोग हो, दो शब्द अगिया वे जण तो मैं बोलूं। सुसरो जी मारा बेटा देखे देखे हा, लेकिन आने घणी ठा को पड़ी। मैं बाऊं काई बात करी। बे चार आदमी हा, एक एक कर मा कने पाणी पिलावण आयो। पहलो आयो जण मैं पूछ्यो, भाई तू कुण है? जण बो कियो, मैं यात्री हूँ। जण मैं पूछ्यो, तू किसो यात्री है? यात्री तो संसार में दो ही हुवे। यदि वो बी प्रश्न को उत्तर टेम माथे दे देतो, तो बीने मैं घरे बुलार पाणी कोनी पिलाती, पाणी मैं बठे ही पिला देती। लेकिन बी प्रश्न को उत्तर बीऊं लाग्यो कोनी, जण मैं बीने बठे पाणी पायो कोनी। राजा साहब मन में विचार करियो, प्रश्न को उत्तर बीऊं काई कोनी लाग्यो, और मने ही ठा कोनी। यात्री संसार में घणा ही वे, दो ही किसा है? कियो राजा साहब, नेचो रखो, सजा लेवण में तैयार हूँ। यात्री तो घणा ही वे, पण संसार में यात्री दो ही है। कुण है? एक तो सूरज है, एक चांद है। आरी यात्रा देखो और आंको टाइम देखो और अमीर गरीब में कोई फर्क नहीं है, सबरे घर में बरोबर दर्जे को प्रकाश देणो और तिथि अनुसार बदलणो और कणाक उत्तरायणी जाणो और कणाक दक्षिणायण में आणो, ये सूर्य का नियम, ये चंद्र का नियम के अमोस तो अमोस और पूनम तो पूनम, एकम को अलग और बीज को अलग है। कितनी बड़ी सुंदर यात्रा, एड़ी यात्रा कठी देखी काई? राजा साहब कान पकड़िया, कियो वास्तर में ठा पड़ गयो, यात्री संसार में दो ही है। राजा होळे से एक सेठां ने कियो, सेठां, इती हमजणी बींदणी, थे शिकायत लेर आई गया। हेठ कियो, है तो हमजणी, आ तो मने ठा ही कोनी। कियो बींदणी, पछे तीनां ने काई पूछ्यो? कियो महाराज बीरो उत्तर लाग्यो कोनी, जण तीनां रे मांयनूं लारलो दूसरो आयो, जण मैं पूछ्यो, भाई तू कुण है? जण बो कह्यो, मैं तो अनपढ़ गिंवार हूँ। जण मैं कियो, भाई अनपढ़ गिंवार तो दो ही हुवे है। सबरे हाथे एक ही रकम बर्ताव करे, कोई जात पात पूछे नहीं, जेड़ो बीने प्रयोग में लेवे वो प्रयोग में आ जावे। जल और भोजन है जका सबरे साथ रे मायने बरोबर दर्जे रो बर्ताव राखे, कोई भेदभाव नहीं राखे, कोई बाने जीमो, सबरे वास्ते आपरो बेड़ो और बेड़ो व्यवहार राखे, कठी ऊंच नीच नहीं, कठी कपट नहीं, तो बे संसार में भोजन और पाणी दो ही है। राजा कियो लो, अब लारे किता रिया? लारे दो रिया। और तीसरो आयो जण मैं पूछ्यो, भाई तू कुण है? जण बो कियो, मैं गरीब हूँ। जण मैं कियो, भाई गरीब तो संसार में दो ही हुवे है। राजा साहब कियो, दो किसा है? कियो राजा साहब नेठो राखो, थोड़ो टाइम जरूर लागे है। एकर मटकी ने ला दे जण पाणी हबोळे चढ़ जावे नी, जण 5-10 अडीके, जण 5-10 मिनट वो स्थिरता प्रदान करिया। थे नेचो राखो, हूँ रे कहूँ थे ही राखो और थे ही राखो। गरीब दो ही है, एक थे गाय और एक है माय। ए गाय अर माय है जका गरीबी री गिणती रे मायने आवे है। कितो आंरो सद्भाव है, कितो माँ एक बेटे के प्रति है। मात पिता वो शरीर रचे, लेकिन इमें सात धातु है। हाड है जका पिता रा है, मांस है जको माँ रो है, इमें तीन है जका पिता रा है, चार है माता रा है, क्योंकि हाड मांस का बणिया पिंजरा, भीतर भरिया बेकार और ऊपर रंग सुरंग चढ़ाया कारीगर। माँ का चार है, जणे माँ बत्ती याद आवे, ई कोनी माथे लागे तो आपां कां ओ ई मावड़ी है, आ कोई कोनी के ओ ई बापड़ा रे, क्यों माँ तो माँ है। अरे काठो ही बीरे आफत आई जावे, जणे वो काठो ही केवे, अब थे करो जो कर दो, मैं तो काठो ही गरीब री गाय। तो गाय माय ए दो ही गरीब है। राजा साहब कियो हेठां, कियो हाँ। मामलो बड़ो खराब करी रो है। अरे थां शिकायत कर दी, कियो हाँ। अब चौथो आदमी रियो, वो म्हां कने पाणी पिलाऊं आयो, पाणी पीवणे, जण मैं बीने पूछ्यो, भाई तू कुण है? जण वो कियो, मैं मूर्ख हूँ। तो राजा साहब मन में कह्यो, भाई मूर्ख तो संसार में दो ही हुवे, तो किसो मूर्ख है? जण बी उतर लाग्यो कोनी। जण राजा साहब कियो, बी उतर काई कोनी लाग्यो, मने ही कोनी आवे। संसार में मूर्ख दो ही है। कियो हाँ, मूर्ख दो ही है। बे किसा? कियो राजा साहब बुरो मत मानजो, एक तो मालडा हूँ रो, एक तो मूर्ख है मालडा हूँ रो, और दूजो है कुर्सी रो मालिक, जको राजा राजधानी रो, ए दो मूर्ख है। कियो कीकर? कियो म्हारा सेठ जी ने पूरी बात रो पतो ही कोनी, अरे पते बिना ही अड़ शिकायत कर दी, जे कोई गलती हो जावे तो म्हारा हाऊ जी ने कहता, बात घर री घर में रह जाती, बहू है पर्दे की चीज ने जकी ने अड़ लार चौड़े करी, आऊं मोटो कोई हूँ रो मूर्ख हुवे काई? ससुरो कियो, घर तो गलती थी। तो पहला मूर्ख है म्हारा हूँ रो, और दूजा मूर्ख हो आप। आप ही कुर्सी रा मालिक हो, हेठां ने इतनी तो पूछणी के काई हुई, आ तो छोटी सी बात है, थे घर री घर में परोट लो, थे ही शिकायत आंता ही मने बुलाऊं ने भेज दी, तो ही मैं थाने चेताया। पहलो सैनिक आयो तो मैं चेताया के बहू रूप में आऊं कि माँ रूप में आऊं कि बहन रूप में आऊं। पण थाने हमझ आई कोनी, थां कियो बहू रूप में आओ, बहू पर्दे की चीज है, सभा में आवण की अधिकारी बणे काई? ये बणे तो कोनी। तो सुसरे जी ने तो कहणो हो कि घर री चीज है, घर में परेड़ लो, ऊबणी हूँ काई हुई, अरे थे आ कियो जो थे शिकायत माथे विचार कर लियो और मने बुलाऊं ने भेज दी, तो पहला मूर्ख है म्हारे हूँ रो, और दूजा मूर्ख हो आप। राजा कान पकड़ियो, वास्ते रे मायने धन्य है एड़ी नारी। आप मंच पर आओ, आपने उचित प्रकार को इनाम मिली। मंच पर बुलाया, सैनिकां ने कह्यो, बहुत बड़ी रकम लेर आओ, अने इनाम देवां। रकम लावण की बात करी और बा बींदणी कियो, राजा साहब, हाल ही थां गूंगपणो छोड़्यो को है। ई रकम मारे काई करणो, मारे तो पति देव घणा ही कमावे। दाल बाटी वालो साधन मारे घर में है, यदि थे मने इनाम ही देणो चाहो तो थे और मारो हूँ रो दोनों मने एक इनाम देवो। थे अर हूँ रो दोनों मिलर मने एक इनाम देवो, वो इनाम देवो जण मैं इनाम लेऊं, नहीं तो इनाम मने की जरूरत कोनी। कियो बोलो, काई इनाम देणो है? सुसरे जी कनो इनाम वो लेणो है कि आइंदा एड़ी कोई गलती हो जावे तो गलती पर पूरो विचार कर पछे ही कोई आगे बात ने करणी। ई चीज री शपथ खाओ, मारे सुसरे जी ने कहो और ओ लेवो हाथ में परण पाणी ले। के बिना होचा विचारिया, बिना विचारिया सो करे सो पाछे पिसताई, काम बिगाड़े आपणो और जगत हंसी कराए। के सुसरो जी कियो संकल्प लियो। राजा साहब दूजोड़ो मूर्ख आयो थे। थे ओ निर्णय लेवो के एड़ी कदई शिकायत आ जावे तो सब पहली एड़ो विचार करो, बिन बात ने घर री घर में ही राखो। आइंदा कोई बात पर पूरो रिसर्च किया बिना ई पब्लिक रे मायने ला पर्दे की चीज ने आज थां अठे खड़ी करी, ईरो शपथ लेवो के आइंदा एड़ी गलती कोनी करूं, ओ मने इनाम दे दो, ए रुपया है जका थारा गरीबां ने बांटो। राजा साहब कियो रे धन्य है, लाखां में लाधे नी अरबां में जोई, अरब खरब भेळा वे जण के एड़ी बहुआं लाधे के एक न के दोई। तो आ शक्ति है, आ शक्ति तो सामर्थ घणी, आपणो बहुत बड़ो भाग है, परमात्मा कृपा करी है। जण एड़ा महापुरुषां री कृपा की बदौलत ही ऐसे पुरुषों का जन्म होता है और ऐसे पुत्र संसार में भक्ति का रास्ता पकड़ते हैं और अपने घर भागीरथ बन के ऐसी गंगा लाते हैं। ऐसे पुत्रों को कोटि कोटि साधुवाद देने चाहिए अपने को। विचार करो, राम की सभा है, इसको कम मत आंकना, क्योंकि मिनख हागी जार राजा के दरबार में बैठ जावे नी, तो इस सभा को नाम पड़े राजसभा। हागी कदी जार गांव री पंचायत में बैठ जावे, तो इस सभा को नाम पड़े ग्राम सभा। और यही एमएलए बण परा जयपुर में बैठ जावे, तो बण जावे विधानसभा। और यही एमपी बण परा मेंबर ऑफ पार्लियामेंट दिल्ली में बैठ जावे, तो बण जावे लोकसभा। लेकिन हगली सभा नी डरे। अबार 3-4 महीने पहले डर कोनी। आज जयपुर, आज जैसलमेर, आज जयपुर, एक जैसलमेर, डरी जाओ बच्चा। अकाल बिनो डर कोनी के बस का एक ही गेट खुला रखो, बाकी सब बंद रखो, फटोफट उतारो, रवाना करो। लेकिन इस सभा को कोई डर नहीं है, इस सभा को कोई डर नहीं है। राम सभा सबसे बड़ी, इससे बड़ा न कोई। राम सभा में बैठ के प्रभु का चिंतन करे, बीरे घरे कमी न रेवे। ऐसे महापुरुषों की सोबत कर लो, बाकी संत कठी नी केवे के बेग लेणो, के कमाई नी करणी, के घर छोड़णो, कठी बताओ कोई इतिहास में लिखा हो तो। गृहस्थी की भक्ति के वास्ते राजस्थान में चार धामे हैं, राम धाम। एक जोधपुर जिला में खेड़ापा, रामदास जी भजन करियो, जाति का मेघवाळ हा, ओसिया 15 किलोमीटर फलोदी रोड माथे भीकम कोर में जन्म हुयो। और बां शब्द लियो, बीकानेर जिले में सिंथल धाम है, भागचंद जी जोशी का पुत्र हरिराम जी को शब्द लाग्यो। खेड़ापो कुण जाणतो, छोटो सो एक गांव, रामदास जी भजन करियो जण होयो मुलक में अमर नाम। आज बा राम धाम है। आपां नागौर जोधपुर निकलां, सोयला और बावड़ी के बीच में खेड़ापा राम धाम, राम नाम की ध्वनि चाले। बीकानेर जिले में सिंथल, हरिराम जी महाराज भक्ति पुजाई, राम धाम, एक राम नाम की ध्वनि चाले। भीलवाड़ा कने शाहपुरा, रामचरण दास जी महाराज भक्ति कमाई, राम नाम की ज्योति अलख जागे। एक नागौर जिले में रेण, दरियाव जी महाराज, एक तो दरियाव जी या बिहार में, एक नागौर में। बे दरियाव जी महाराज रेण रे मांयने संतां ने लिखियो के कांई, हाथ से घर धंधा करो, मुख से सुमरो राम, ऐसा सौदा नहीं मिले, दरिया लाखों खर्चो दाम। हाथ से घर धंधा करो, मुख से सुमरो राम, ऐसा सौदा नहीं मिले, दरिया लाखों खर्चो दाम। चाय की प्रसाद आई है, इने राम राम करता सेवन करो, विटामिन A, B, C, D, calcium भरपूर मिल जाए। अब तो जो कोप छोटो है, आधो है।